नासिन टंडो मीर अली में कोरोना वायरस के शिकस्त ॾियण लाइ लॉकडाउन बरक़रार आहे। शहर की सूरत-हाल ॿुधाइण लाइ असां सां वीडियो लिंक ते मौजूद आहे नईम शहर। जी नईम। टंडो मीर अली शहर में अज भी सो लॉकडाउन बरक़रार है। जे सबब ऐलान थो लॉकडाउन खत्म करने वालों और उनमें टंडो मीर अली शहर में SOP से कें भी किस्म जो अमल ना थी सको। जैसे दुकान ऐं मार्केट पिण सब मुकम्मल खुला हैं। हजमन जा दुकान थोड़े दर्जन जा उहे दुकान पिण खुली विया आहिनि। जिते हद का रश हुजण जे करे कोरोना वधी सके थी। कोरोना जो खदशो पिण ज़ाहिर थी सके तो। जैसे टंडो मीर अली शहर के दुकानदार आहिनि आम वापे जी शयूं आहिनि उहे बिल्कुलु दुकानदारनि पर हथरादू अघ वधाए छॾिया आहिनि। पूरे तबको बिल्कुल सख्त परेशान है। उन्होंने कें भी सरहदी वार कें भी सहारा ना लधी। जैसे ईद जो वेझो ईंदे ही दर्जी पिण परेशान आहिनि। दर्जिन के दुकान उ बिल्कुल बंद आहिनि। जॾहिं त मार्केटूं जेके रश वारियूं उहे हाई लेवल ते खुली वियूं आहिनि। पुलिस या बे इंतजामिया पिण कें भी अड़े किस्म जो कदम ना खयो जो दुकान रश हटाई वने। शहर में जी सजा दुकान खुलण जे करे हाई वॾी रश हुजण जे करे माण्हुनि में कोरोना जो खदशो जो थी सके तो। पूरे तबके बेन जो चवण है तो दुकानदार पर हिकड़ी कायम कई उन खिलाफ कार्रवाई करे मां के ज़ाब्तो कयो वञे। जी अवाम जो पहिरियां लॉकडाउन के करे मुतासर है, परेशान है, सख्त परेशान है। गरीब जो पूरे तबको दिहाड़ी कमाइण वो अगे परेशान है। बे तरफ तो साई सब्जी है या फ्रूट है या मुर्गी है उन पिण सो हाई रेट लगल जे करे हथरादू हुजण जे करे गरीब तबको बिल्कुल परेशान है, खाइण का परेशान थी विया आहिनि। जी।